भारी दुष्टामी बोलुछंती अरे पहाड़ अंतिया जगह आम आईचु पुरिलु ताकू करे पाली उठिबु ए लो लो केता कुती होनी चला दूध खाई जाउती दूध खाई ए रा ना ए कुतिया पारिबिनी आए पर कुमारी आरु पुणी आउरी गाई बात्री आइलोनी केते कुआरे पारिबी मु जाले मातिया भाई की देखिबी अले मातिया ए मातिया अले तू तो दुई बेग लिया ला बेग लिया भाई ये गाय कहला ये सब साना कुमारी गाई और पर कुमारी गाई भी आई छथि बड़ कुमारी गाय तो दुतियाली गाई ए लो लो ये कागो गाय आज से पहला बचना बहुता लो गाई पटिया ला ला भाई अले मातिया डाउट तो ए लो सुन मातिया ला म फोन आइले लो हेलो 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 अले ये पालो तिला जगह तो खुंती पाउनी पहला हेलो अरे दिनुष्टा कौन कहू ना दिनुष्टा पड़ा हेलो कहती माने कौन नेटवर्क को पाउनी आऊ ना आइमो मातिया हां पाइला पाइजी हां कौन कहती के कहलु कठालु हेलो खीर दरकार कार के कहत उई देबी हां सानो गुंजल कोन ओहो सानो कुमाली बचन मौसाल कहिछि जो बढै जाइछि हां आ डाल केटे खीर लागिबो हां तले बागल हबो अले गौलो पिला को फोन कलो होला ओहो दूध दकाले आम दूध नबे ए बापो आउ तले ए दूध मातिया ए मातिया हां भाई चालू फोन आइछि पोनाटी बता दूध दिके दकाले केटे पोटारे केते दकाले केटे कोन पाए एग्री कोन चुक करिवो ए क्या पोटा को मु खीर देबिनी ये क्या पोको खीर देबिनी बाबा 3 ड्राम 40 दम केते धकले को तोरा पाए नंबर कोन ये करिवो कि चाखणा हेला चाल बोलो जात्री आइबे किलो खाइबे नहीं पाइस रे परिबो हेला परिबो दियाबो हमर सब दूधरिया गाही मादिया भाई संदालिया पाको ए देखो संदालिया ए के का घर गई लो ए बापो मादिया आ भाई ए दूधलिया गाई गुराको हां तमे टिके खीर दुआन दे कोलो केटे कइले खीर नेबे तांकर ताली दम दकाले चारि दम एका थरके एका थरके छोड़ा मते दुई ए ना खाली दुइया को पड़िबो तो भाई तमे चिंता करनी हां तमे खाली ऑर्डर रख मु आड़े दुई भी हां दुई चलो दुई भी अरे गाई मालो हां ए मदिया हां भाई अरे गाई मालो संड दुर्बल केमिति गब खेलो
ବାଇକି ହଉନି ଅନନ ମୋ ଭାଷା ଖୋଲାପି କଲୁଛୁ ବାଟ ଖରାପ ହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି ଦୁଇ ଚାଲ ତୁଇ ବି ଆଉ ଶୀତୁଆ ପାଗକୁ ଟିକେ କାଠ ହଉଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ରହିଯାଇଛି ଏପଟେ ଆଉ ତୁ ରୋକେଟ ତମେ ଦୁଇ ଚାଲ ମୁଁ ଏପଟେ ଟିକେ ପାଗଲ ଗୁରୁ ତମେ ଗଞ୍ଜେଇ ମୋର ମୁହଁରେ ବାପ ଆଇଲା ବେଳକୁ ରାଜ ସୁନା କଲା ହଁ ରାଜ ସୁନା କଲା ସକଲୁ ଗୋଟେ ଭଲ ଗନ୍ଧେଇ ତା ନୀତି ଭଲ ଗଞ୍ଜୁଆ ତ ବାପ ତମେ ରଗର ମୁଁ ସେପଟେ ଦୁଇ ସାରିକି ଚିଲମ ରେଡି କରିକି ଆଇବି ପୁରା ଭିଡ଼ି ଦେବା ତମେ ଦୁଇ ଚାଲ ତମେ ଦୁଇ ଚାଲ Rasambati gilaso, Amatia, Rasambati gilaso. Yamapake achi desi garaso, Rasambati gilaso. Amatia. आगे देखी गाई छाड़ी देवतीलो आगे देखी गाई छाड़ी देवतीलो ए मतिया अरे मैं देखी गाई मुगा मरुचा रासा पति गिलो मातिया अरे वर्षा पवन आइले गाई गुड़ा को चौला हेलोनी ନାଇଁ ରେ ଭାଇ हां ପାହାଡ଼ ପରେ ଟେକା ଲକେଇ ଦେଲି ଯେ ପାହାଡ଼ ବୁସୁଡ଼ିକି ପଡୁଛି तोर बहु बाळ ମୋର ବହୁ ବଳ अरे मो भाई पर किए खब उड़ी जाउतिले धनी कानी किए दब କଣଟା ମୋ ବାଳ ନା मुच्छा पिला ମାଇକ ମଗା ବଟେ ଦେବି ए मतिया मतिया ବାଳ ए मतिया ହଁ ଭାଇ संध्या बाकु बतिले संध्या बाकु बसिले गाई गुला को चौला हेलोनी नहीं जा ଏଇ लंका पुलो को नहीं जिया ନେଇଯା अच्छा अच्छा नहीं जिया अच्छा ଚାଲ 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 ଭାଇ कहला କଣ ହେଲା हां ଆମେ ଗୌରର ପିଲା କେ ताई तमलो दाउतो आउती ମତେ ପୁରା ଡାଉଟୁ काई की दुआ धियोले थुंतो କାଇଁ ଦଉନା କ୍ଷୀରରେ ଛୁଙ୍କ ବାସନା ହବ बगलो लबिला ଆଉ घले घले खाली घियो କିଏ କାଲି ମାରିକି ଭାଇ हां ଆମେ ଗୌରର ପିଲା କି हां ସନ୍ଧ୍ୟା ହେଲେ हां ଗାଈ ନେଇକି ଯିବା हां ଗୋଟେ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଇକି ଗଲେ କେମିତି ଲାଗନ୍ତା ଭାଇ मतालिया लागिबो ଚମ୍ପୁଟା बत्ता बागोकु थंदिया बागु बतिले माछी माछी भी लागिलोनी ତମେ ସବୁ ଜାଣୁଛ ଜାଣିକି ଏ ବେରିଆ ହଉ ना दिया ଗା ଗା हेलो ताइला कलाम करे मध्या ହଁ ଭାଇ अरे बिजुली जगन घन अरे काई की बौला सेउला गौची सेतबलो मानु नाई मोरे मोरा मदिया भाई एबे की बुद्धि करबी कोई रे मोरा मदिया भाई मध्या ए लो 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 ए देख मध्या
ଏ ସାନ କୁମାଲିରେ ହଁ ଖାଲି ଲଙ୍କାଲିଆ ଗାଈ ଗୁଲାକୁ ଖାଲି ଆର ସାରେ ପଡ଼ିଆ ଉଣ୍ଡି ଆଲେ ସାଲେ ବୋଉଛନ୍ତି ହଁ କିଏ ବେଲା ଭଲ କୁମାଲିଆର ଗାଈରେ କ୍ଷୀର ଖାଇ ଦଉଛନ୍ତି କିର ମୋ ତ ଓଲଟା ଖାଉଣ୍ଡି হ্যাঁ ଓଲଟା ଖାଉଣ୍ଡି ଦେଖିଲୁ ଗାଈ ଗୁଲାକ ଚେଉଲା କି କୁଆଲି ଗଲେ ଦେଖି ଗାଈ ପା ଏଇ ଲଙ୍କାପୁର ନାଳେ ନାଳେ ଗଲେଣି ଏଇ ନାଳେ ନାଳେ ଗଲେ ଆରେ ଗାଈ ଗଲେ ନାଳେ ନାଳେ ରେ ଆଦିଆ ହଁ ଭାଇ ଏ ଗାଈ ଗଲେ ନାଳେ ନାଳେ ଆରେ ଗାଈଙ୍କ ପଛରେ ବାଛୁରୀ ହଳେ ଆରେ ଗାଈଙ୍କ ପଛରେ ବାଛୁରୀ ହଳେ ଆଦିଆ ସେ ତ ଦୁଧ ଦିଏ ଡାଳେ ଡାଳେ ମୋର ମାଦିଆ ବାଇ ଲଙ୍କାପୁର ଗୁଗଲଡ଼ି ଗାଈରେ ମୋର ମାଦିଆ ବାଇ ମାଦିଆ ବାଲ ଅଞ୍ଚିଲିଆ ଗାଈ ଇଏ ସାତ କୁମାଲି ଗାଈ ବଲ କୁମାଲି ଗାଈ ଭାଇ ଆକୁ ଏତେ ମଥ ଘରେ ପୁରେଇକି କୋତବାଲିଆ କଲିଆ କୋଠବାଡ଼ିଆ ଯାହା କରିବ ଚାଲ ଯାହା